चॉकलेट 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 नव चॉकलेट भल जेली चॉकलेट देला छुआ माने भाई खाइबा पसंद करजंती एटा रखिबे देखिले गोटे पीस दियो प्लेट केते टका एटा 125 टका रहउची भाई ने गोटे दिया हम घर पैसा आनी के हां आनी के मेडल भाई कौन आनछंदी ए चॉकलेट आनछंदी हां हम घर छोट पिला आछंदी केते कोन चॉकलेट ए 120 टका 125 टका रहइबो आ जे कम करनांदी आ 120 टका दबो आ भाई त मन दुखी मन दुख कहीं बाबू तुम गाँव किसी पिला मोटू चॉकलेट गोटे डबा नेले एपर्यंत पैसा देवाक आसलेनी अध घंटे है मुझे बस देखुना झाड़ नाड़ आंठी आगे केमती जनईदेवे मो पैसा आनीदेवे अरे पिला गुड़ा गले कुआडे चॉकलेट डबाटा नहीं गले पैसा आनिक आइलेनी